दिगंबरं भस्मविलेपितांगं बोधात्मकं मुक्तिकरं प्रसन्नं निर्मानसं श्यामतनुं भजेऽहं दत्तात्रेयं ब्रह्मसमाधिनिष्ठं योगारूढं योगपट्टेन वीतं हस्तद्वन्द्वं जानुयुग्मे प्रसार्य अंसाग्रस्तदिव्यभूषा जटालं दत्तात्रेयं भावये वीक्षमानम् अनसूयात्मजं चन्द्रानुजं दुर्वाससोऽग्रजं नारायणं महाविष्णुं दत्तात्रेयं नमाम्यहं साधकः प्रातरुद्धाय कृतशौचक्रिय स्मरेत् आत्रेयं ब्रह्मरन्ध्रस्थं द्विभुजं गुरुरूपिणम् ओंकारं प्रत्यगात्मानं परब्रह्मस्वरूपिणं परमात्मानमव्यक्तं दत्तात्रेयं स्मराम्यहं दत्तात्रेयं त्रिमूर्तिं हृदयमयमहापद्मयन्त्राधिरूढं शङ्खं चक्रं त्रिशूलं डमरुकलशा वक्षालात्तमुद्रां षड्भिद्दोर्भिद्ददानं स्फटिकमणिनिभं षड्जटाबद्धमौलिं सर्वालङ्कारयुक्तं भजति मधुमती मोक्षलक्ष्मी समेतं मन्दारमूले मणिपीठसंस्थं सुवर्णदानैकनिबद्धदीक्षं ध्यायेत्परीतं नवनित्य सिद्धैर्दारिद्र्यदावानलकालमेघं दत्तात्रेय हरे कृष्ण उन्मत्तानन्ददायक दिगंबरमुने बालपिशाचज्ञानसागर मालाकमण्डलु दरकरपद्मयुग्मे मध्यस्थपाणियुगले डमरुत्रिशूले यस्यस्तभूद्वकरयोः शुभशङ्खचक्रे वन्दे तमत्रिवरदं भुजषट्कयुक्तं व्याख्यामुद्रां करसरसिजे दक्षिणो सन्दधानो जानुन्यस्तापर करसरोजात्तवेत्रो नतांस जानात् सुखपरवशा दद्दमामीलिताक्षो दत्तात्रेयो बसितधवलः पातु नः कृत्तिवासाः काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये औदुम्बरः कल्पवृक्षः कामधेनुश्च सङ्गमः चिन्तामणिगुरोः पादौ दुर्लभौ भुवनत्रये।